भाई साहब अक्षरा सिंह होखे वाली ही गिरफ्तार। हाँ, कोर्ट ने आदेश दे देले बा, वो भी गैर जमानती, मतलब कि कोर्ट आदेश देले बा इन्हें गिरफ्तार करे खातिर। भाई वो आखिरकार का मैटर बा, कौने केस में गिरफ्तार होती आपके सब बताई। सिर्फ आप लोग वीडियो के पूरा देखा। अगर आप लोगों ने चैनल पे यार नया हुआ तो हमारे चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। चला पूरी कहानी विस्तार से बताओ तिला। भाई वो 6 साल पहले के ये केस रहा। ये 6 साल पहले खगड़िया, जैसे कि आप लोग जानते हैं कि बिहार में एगो मतलब कि जगह बा खगड़िया। खगड़िया में भाई वो एगो प्रोग्राम रखाला एगो पार्क में। हाँ, एगो पार्क में प्रोग्राम रखाला बिहार के खगड़िया में। और चंदा जुटा के, हाँ सुन लिया ध्यान से, 50 रुपया 100 रुपया जुटा के चंदा और टिकट काट के अक्षरा सिंह के वह पार्क में बुलावल जाला। और कई लाख रुपया के डिमांड रहेला अक्षरा सिंह के। और सब लोग टिकट काट के, चंदा काट के भैया वो अक्षरा सिंह के सब बुलौले रहेला। और बहुत ही भारी टेंट के मतलब पूरी व्यवस्था वहाँ कंप्लीट रहे। लेकिन भाई वो जब शाम होला तो पता ई चलेला कि अक्षरा सिंह ना पे हैं। और ये न्यूज से जो पब्लिक टिकट कटवा के ये आइल रहल है ने भाई वो एकदम से गुस्सा हो जाले। गुस्सा भइले के बाद पूरा टेंट के साउंड से लेके कुर्सी वगैरह जितना भी रहा सब तोड़ फोड़ चालू कर दिले। और तोड़ फोड़ कैले की वजह से साउंड वाले का, टेंट वाले का बहुत ही ज्यादा नुकसान हो जाला। तो भाई वो वह मैटर के लिए कि सब जो टेंट वाले हुए सब लोग बहुत दुखी होलन। और दुखी होके खगड़िया में जाके एगो अक्षरा सिंह के नाम से FIR केस यानी मुकदमा दर्ज करा दिलन। लेकिन भाई हो ई मुकदमा सन 2018 के रहेला। 18 के मुकदमा में अक्षरा सिंह के लागेला कि एकरा से कुछ नहीं के हो पाई। लेकिन आज सन 2024 यानी कि 6 साल बाद ये पर कोर्ट का फैसला आ गई बा। वो भी गैर जमानती फैसला आइल बा कि अक्षरा सिंह को गिरफ्तार करो। वारंट भी भाई वो कट गई बा। और अक्षरा सिंह के गिरफ्तारी खातिर उनके मतलब खुद सिलेंडर करे खातिर उनके मुंबई वाले पता पे उनके मतलब कि भेज दियल गई बा कि अक्षरा सिंह आप जल्द से जल्द अपने आप को सिलेंडर कर दीजिए। भाई वो ये मैटर में का हो अभी तक एक बहुत ज्यादा खुलासा तो नहीं भइल बा। लेकिन अक्षरा सिंह के गिरफ्तारी के वारंट कट गया बा। भाई वो जो वारंट बा वो गैर जमानती वारंट बा। आप लोग सुन ला कि कितना मतलब बुरा तरीका से अक्षरा सिंह फंसे वाली है। ये मैटर लेके फंसे वाली ना ही भाई, वो कोर्ट का आदेश जब आ गया तो समझाई फंस गई। वो भी गैर जमानती वारंट बा। अब देखा आगे का होला। फिलहाल में जितना भी अक्षरा सिंह के फैन वाने सबके लिए बहुत ही दुख भरी खबर बा, बहुत ही शोक भरी खबर बा कि अक्षरा सिंह के गिरफ्तारी का वारंट कट चुकल बा। भाई अगर आप लोग हमारे यूट्यूब चैनल पर नया हुआ तो यार हमारे चैनल के सब्सक्राइब करा। फेसबुक पेज पे देखत हुआ तो पेज के फॉलो करा। मिलते अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।